अस डोगरे आं सूरमे आं, डोगरे आं सूरमे आं, साढ़ियां न कत्थां पुरानियां। हो रावी चन्हां दियां पानियां, ओए पानियां, एह् मौजां कि'यां मनानियां। अंबियें गी पेई गेआ बूर, चन्ना वे तुसें घर कदूं औना? अंबियें गी पेई गेआ बूर, चन्ना वे तुसें घर कदूं औना? गुलिस्तान चैनल बहुत अच्छा कम्म करा करदा ऐ। अगर तुस सारे जने डोगरी कन्नै जुड़ना चांह्दे ओ ते गुलिस्तान चैनल गी फालो करी सकदे ओ। चल जाने मेरिये, चल जिंदे मेरिये, चल जाने मेरिये, चल जिंदे मेरिये। ओ तुकी जम्मुआ दी सैर कराना हो, चल जिंदे मेरिये, चल जाने मेरिये। धोखा ए, एह् कलयुगी प्यार ते होया धोखा ए, खु'ल्ल जगमाना बांधा धोखा ए, एह् कलयुगी प्यार ते होया। ओह् इक लप, ओह् इक लप पागे चौलें दी, साग बनागे कनियें दा। नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। जे गल्ल कीती जा ना डोगरी दी ते गाने सुनने दी, जानदे होगे तुस, नांऽ सनाने दी जरूरत निं ऐ। साढ़े कन्नै मौजूद न रमालो राम होर। गुलिस्तान डोगरी, स्वागत ऐ तुं'दा। ते केह् आखोगे डोगरी न्यूज़? जी, तुं'दे राहें सारे दर्शकें दा बड़ा बड़ा शुक्रिया कि जेह्ड़े हर बेल्लै असेंगी अपना साथ दिंदे, असेंगी सपोर्ट करदे ते असेंगी अग्गें बधने आस्तै अपनी ताकत बी दिंदे। सारें गी अस जै डुग्गर, जै मां डोगरी आखने आं ते एह् गल्ल आखदे आं कि आओ सारे जने इस बूह्टे गी अपने अपने बेह्ड़े च पाली लैचै। हून सानूं कोई गाने दे माध्यम कन्नै ते कोई मैसेज देगे, डोगरी दी कि'यां बढ़ावा देना? तुस बड़ी देर दे लग्गे, किन्ने साल होए कन्नै तुसें, ते कन्नै इक कोई डोगरी ते डोगरें गी समझाने वास्तै कोई गाना इक, किन्ने साल होए? गल्ल एह् ऐ जी, साढ़े डोगरें गी समझाने दी कोई लोड़ निं ऐ। अस इक गल्ल मुड़ियै हर परिवार दे अग्गें विनती करगे कि आओ, अपनी भाशा दा अपने परिवार गी मूल ज्ञान देई लैओ। एह् बार-बार बेल्ला निं औना। एह् साढ़ी पंछान ऐ, एह् साढ़ा मान ऐ, एह् साढ़ा सम्मान ऐ ते साढ़ी एह् जिम्मेवारी बी बनदी कि अस डोगरे आं, असें अपनी भाशा गी, अपने कल्चर गी, अपने रैह्न-सैह्न गी बढ़ावा देने आस्तै हर बेल्लै वचनबद्ध रौह्ना चाहिदा। इक गीत ऐ, हो इक लप पागे चौलें दी, साग बनागे कनियें दा। इक लप, इक लप, ओ इक लप पागे चौलें दी, साग बनागे कनियें दा। आहे। ओ इक लप, ओ इक लप, ओ इक लप पागे चौलें दी, साग बनागे कनियें दा। द'ऊं पत्तर, द'ऊं पत्तर तरुंडी पाई लैगे, बक्खरा सोआद मड़ो धनियें दा। द'ऊं पत्तर, द'ऊं पत्तर। आहा। अ'ऊं तुं'दे राहें इक विनती अपनी सरकार गी बी करना चाह्न्नां कि सरकार हर बेल्लै साढ़े साथ बिच ऐ, साढ़ी सपोर्ट बिच ऐ, पर इक विनती जरूर करगा जे साढ़ी डोगरी भाशा गी इक कंपलसरी सब्जैक्ट दे रूप च लागू कीता जा। ओह्दे कन्नै कन्नै असेंगी जम्मू च डीडी डुग्गर जेह्ड़ा दित्ता जा, तां जे देश विदेश च बैठे दे डोगरे ते डोगरी गी चाह्ने आह्ले जेह्ड़े कला प्रेमी न, ओह् सारे जने ओह्दे उप्पर डोगरी दी हर किस्म दी कथा बजह गी, हर किस्म दी एक्टिविटी गी दिक्खी सकन और डोगरी गी मता बढ़ावा मिली सकै। अगर गल्ल करचै ना, स्कूलें च पढ़ा दे न पंजमीं तक, लेकिन अगर गल्ल कीती जा टीचरें दी, जेह्ड़े पढ़ांदे न, उं'दे गै बच्चें दी अगर पुच्छेआ जा ना, 79 किन्ने होंदे, 99 किन्ने होंदे, 59 किन्ने होंदे, हैनी पता होना। इस्सै गल्ला में एह् गल्ल आखी कि जिसलै अस कंपलसरी सब्जैक्ट करी ओड़गे ते सारें ओह् सब्जैक्ट पढ़ना पौना। 79 आह्ला, 99 आह्ला, 63 आह्ला, 64 आह्ला, 65 आह्ला, एह् चक्कर सारा मुक्की जाना कि सारें पढ़ना पौनी। सारें गी चेतै औनियां फलौनियां केह् हियां, सारें गी चेतै औनियां घोड़ियां केह् हियां, सारें गी चेतै औनियां कि 12 केह् हियां, सारें गी चेतै औना कि ढोलड़ू केह् हे, मसाधे केह् हे, सुहाड़ी केह् ही, हंस केह् हा, हिरन केह् हा, छज्जा केह् हा, फुम्मनियां केह् हियां, एह् सारियां चेतै आई जानियां। इक सिर्फ उसगी कंपलसरी सब्जैक्ट करी ओड़न ते सारी चिंता मुक्की जंदी। ओह्दे कन्नै कन्नै डीडी डुग्गर साढ़ी सारें दी फरमाइश ऐ। हून गुलिस्तान दे माध्यम कन्नै केह् कोई नमां जेहा कोई गाना? हां। इक होर। नमां जेहा गीत। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा। अस डोगरे, डोगरा देस साढ़ा, डोगरी मिट्ठी शैल जबान साढ़ी, ते डोगरा भेस साढ़ा। अंबियें गी पेई गेआ बूर, चन्ना वे तुसें घर कदूं औना? अंबियें गी पेई गेआ बूर, चन्ना वे तुसें घर कदूं औना? आहा। घर कदूं औना मेरी जान, चन्ना वे तुसें घर कदूं औना? ओ बैरी मन बड़ा मजबूर, चन्ना वे तुसें घर कदूं औना? ओ बैरी मन बड़ा मजबूर, चन्ना वे तुसें घर कदूं औना? घर कदूं औना मेरी जान, चन्ना वे तुसें घर कदूं औना? घर कदूं औना? साढ़े कन्नै मौजूद न सरस भारती होर, इं'दे कोलू बी सुनने आं किन्ना स्ट्रगल कीता ते कदूं दे डोगरी दे पिच्छे पेदे न ते आखिर कुछ बने करै करदा ऐ। बने एह् करै करदा ऐ कि कम से कम ज़्यादा लोक जेह्ड़े डोगरी बोलने च, हून बड़े लोक पैह्लें ना घुटदे हे थोह्ड़ा हारा, अजकल लोक थोह्ड़े खु'ल्लियै बोला दे न। गुलिस्तान डोगरी च स्वागत ऐ तुं'दा, केह् आखोगे? मता मता धन्नवाद। अ'ऊं ते एह् आखना चाह्न्नी आं कि डोगरी च अस पले बड़े आं। अस डोगरी दे पिच्छे निं पे। असेंगी ओह् जन्म थमां गै थ्होई थी। ओह्दा प्रचार प्रसार करना साढ़ा सारें दा सांझा फर्ज ऐ। फर्ज ऐ। और मिगी लगदा कि जम्मू दे जिन्ने बी डोगरे, डुग्गर प्रदेश च जिन्ने बी लोक रौंह्दे न, उ'नें सारें दा एह् सांझा फर्ज बनदा ऐ कि अपने बच्चें गी डोगरी सखान, तां जे अस एह् शिकायत निं करचै कि साढ़ी भाशा मुक्की, साढ़े लोक गीत मुक्की गे। हून अस शैह्रें च बेहियै दिखगे ते ओह् ते मुक्के गै लब्भने, की जे उत्थै बाकी चीजें दा अभाव ज़्यादा होआ दा ते डोगरी दा घट्ट होआ दा। की जे डोगरी बोलने आह्ले लोक शैह्रें च तुसेंगी घट्ट लब्भने। हां, बिल्कुल। पर अगर तुस अजें बी ग्रांऽ पिंडै च चली जाओ, क्योंकि स्हेई खुशबू अगर मिट्टी दी लैनी ऐ ते डोगरी दी स्हेई खुशबू लैनी ऐ ते तुसें अपने ग्रांऽ च जाना पौना। ते चलो साढ़े कन्नै। रामकोट, नगरोटा, छलैं, बाल, पड़खून ते दैमा, बभेत, थियाल, धार, चौंतरा, पढ़ाई, बनाड़ा, तम्मा। एह्दे कन्नै डुड्डू, बसंतगढ़, लाटी, धूना, सुद्धमहादेव, चनैनी, रामनगर ते गंध मजोड़ी, घिया, कैथा ते रैनी। मड़ो, इत्थै मौजां न डोगरी दियां, डोगरी दे बूह्टे पला दे, अग्गें बधा दे। ते बरमीन, कसोरी, जोनू, बाटा, झनूनता ते बंजैड़ी, रीटी, कूह्, घगोड़ ते पिनगर, रांग, बलां, थियाड़ी, सारै तुसेंगी डोगरी लब्भनी, महाराज। जाने पौना लग्गा चक्कर, सानू इक ना चक्कर लाने पौना। हून फिर कोई गाना होई गेआ तुं'दे माध्यम कन्नै, साढ़े दर्शकें दी जरा थोह्ड़ा हारा मनोरंजन बी होई जा कन्नै कन्नै। हां जी, बिल्कुल। में गीत सनान लगी आं। ओह् गीत बी मेरे पिता श्री श्री रमालो राम होरें लिखे दा ऐ ते ओह्दे बोल सनानी आं। हो अस डोगरे आं, सूरमे आं, डोगरे आं, सूरमे आं, साढ़ियां न कत्थां पुरानियां। हो रावी चन्हां दियां पानियां, ओए पानियां, ए मौजां कि'यां मनानियां। रावी चन्हां दियां पानियां, ओए पानियां। अस बाबा जित्तो दी पवित्र स्थान उप्पर बैठे दे आं ते बोल बड़ा खूबसूरत ऐ। बोल केह् ऐ? हो वीर जोरावर सिंह ते डीडो, वीर जोरावर सिंह ते डीडो, जित्तो दियां अमर कहानियां। हो रावी चन्हां दियां पानियां, ओए पानियां, ए मौजां कि'यां मनानियां। रावी चन्हां दियां पानियां, ओए पानियां, ए मौजां कि'यां मनानियां। ए मौजां कि'यां मनानियां। जेह्ड़े बच्चे न, अजकल दी जेह्ड़ी जनरेशन ऐ, उ'नेंगी केह् मैसेज देओगे डोगरी दे माध्यम कन्नै? दिक्खो, मिगी लगदा ऐ कि हर मैसेज अस हर बेल्लै दिन्ने आं और हर सोशल मीडिया दे जरिए दिन्ने आं। अजकल ते हर इक, मिगी लगदा, जिन्ने बी कलाकार हैन, उ'नें अपना इक निक्का निक्का प्लेटफार्म बनाई लेदा ऐ। ओह्दे जरिए उं'दे जो बी कला ऐ, ओह् पब्लिक दे सामने दी रक्खने दी कोशिश करदे और बड़ा खूबसूरत तरीके कन्नै चीज़ां अग्गें बधा बी करदियां न, लोक ओह्दे पर अमल बी करा करदे न। पर बड्डी गल्ल, जि'यां पापा होरें आखेआ कि साढ़े कोल जदूं तकर कंपलसरी सब्जैक्ट निं होग, पर आखदे न, जेल्लै घ्यो सिद्धी उंगली नै नेईं निकले ते टेढ़ी करनी पौंदी। ते इ'यै मन्नी लैओ तुस कि अगर स्हेई तरीके नै प्रचार प्रसार चांह्दे ओ डोगरी दा, ते कंपलसरी सब्जैक्ट होना चाहिदा। बाकी अपना लगाव ऐ कुसै बी भाशा कन्नै, और मेरा एह् मन्नना ऐ कि जिस भाशा कन्नै थुआढ़ी पंछान ऐ, उसगी बोलने च कनेही शर्म करनी ऐ? अगर अज्ज असेंगी लोक जानदे ते साढ़ी भाशा दी बदौलत जानदे न। एह् भाशा सारें गी मान सम्मान ते प्यार दिंदी ऐ, आदर दिंदी ऐ। ते अज्ज इ'नें चीज़ें गी गै दिक्खियै ना जाने किन्ने कलाकार इस फील्ड च आए न ते अपनी मां बोली दा प्रचार करा करदे न। लगदा कि जेह्ड़े अजकल कुड़ियां जेह्ड़ी ग्रां तो जेल्लै बाह्र चली जंदी ना, जि'यां कुतै बी बाह्र चली गे, सिटी चली गे, फिर थोह्ड़ी हारी उत्थै अस डोगरी निं बोलदे ऐ, हिंदी पर थोह्ड़ा हारा जोर दिन्ने होन्ने आं। एक्चुअली पता उ'नेंगी केह् आखोगे तुस? दिक्खो, उ'नेंगी अ'ऊं किश निं आखी सकनी आं। आले दुआले दे म्हौल गी दिक्खियै ना आदमी रंग बदली लैंदा ऐ, पर मिगी लगदा ऐ जो थोह्ड़ी अपनी पंछान ऐ, जिस चीज कन्नै तुस जाने जंदे ओ, उस चीज गी बोलने च असें कोई झाका निं करना चाहिदा ऐ। करना चाहिदा। ते अगर तुस कुतै, अगर तुसें इ'यै चीज सिक्खनी ऐ ते बाह्र दूइयें स्टेटें च चली जाओ। जिसलै अस बाकी कलाकारें कन्नै जाइयै मिलने आं, जिसलै अस बाह्र स्टेटें च जन्ने, सारे कलाकार अपनी भाशा च गल्ल करदे। पर अफसोस उसलै होंदा ऐ जिसलै साढ़े जम्मू आह्ले कुतै बाह्र चली जंदे नी, उ'नें अपनी डोगरी भुल्ली जंदी। हालांकि द'ऊं डोगरे आपस च होङन, उ'नें हिंदी च गल्ल करनी। एह् शायद उं'दी बी गलती निं ऐ, इक ना असें रवाज बनाई लेदा ऐ, इस रवाज गी असें खत्म करना ऐ और औने आह्ली पीढ़ी तक्कर अपनी चीज़ें गी लेइयै जाना ऐ। छोटा हारा फिर गाना होई जा। जी बिल्कुल, गीत सनाने आं तुसें गी। वैसे तुसें सारे गीत सुने दे गै होने, पर इक नमां गीत औने आह्ला सनानी आं। हो काले बदलू मनै गी लुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे। जदूं निक्की निक्की पौंदी ऐ फुहार चन्ना, हो तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। काले बदलू मनै गी लुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे, धूड़ां डाडियां ते जादू सुट्टदे। जदूं निक्की निक्की पौंदी ऐ फुहार चन्ना, ओ तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना, तेरे चेते दे बुननी आं हार चन्ना। जंदे जंदे साढ़े दर्शकें दी केह् आखोगे ते कन्नै टीम दा किन्ना सैह्योग ऐ जेह्ड़ा तुं'दा रौंह्दा? बहुत ज़्यादा सैह्योग ऐ। ते तुस अगर साढ़ी पूरी टीम कन्नै मिलगे ओ ना, सारी टीम बहुत खूबसूरत गांदी ऐ, सारें दे अपने अपने यूट्यूब चैनल्स न, अगर तुस सारे जने फालो करदे होगे, जिंदे गीत आए दे साढ़े अज्ज बी लोक इन्ने सुनदे न कि जेह्ड़े 2-2 मिलियन पुज्जी दे न, 1.5-1.5 मिलियन पुज्जी दे न, और बड़ी खूबसूरती कन्नै ओह् गीत लोक सुना करदे। ते अ'ऊं चाह्न्नी आं अगर तुस उं'दे कोला बी गीत सुनो। केह् आखोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै, डोगरी न्यूज़ गुलिस्तान दे माध्यम कन्नै? गुलिस्तान आह्ला थुआढ़ा बड़ा बड़ा धन्नवाद। ते तुसें केह् सनाना में, साढ़े गांदे होंदे हे साढ़े घर आह्ले, हून ओह् बेचारे नेईं रेह्, पर गीत ते अज्ज बी ऐ। ओह् सनांदे हे, चल जाने मेरिये, चल जिंदे मेरिये, चल जाने मेरिये, चल जिंदे मेरिये। ओ तुकी जम्मुआ दी सैर कराना हो, चल जिंदे मेरिये, चल जाने मेरिये। उं'दा बाद कुसै ने एह् गल्ल आखी? कुसै ने निं आखी। कुसै ने निं आखी। चलो ठीक ऐ, फिर अगले कोल बी चलने आं। ठीक ऐ, ठीक। गुलिस्तान डोगरी तुं'दा स्वागत ऐ। केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै? गुलिस्तान चैनल दा में बड़ा बड़ा धन्नवाद करना ऐ। जेह्ड़ा डोगरी लोकें गी दस्सा बी करा दा ऐ ते हां, जेह्ड़ा कि ज़्यादातर जेह्ड़ी अपनी न्यूज़ डोगरी बिच ऐ, असेंगी बड़ी खुशी आह्ली गल्ल ऐ कि जिन्ने बी चैनल हैन उं'दे बिच सारे डोगरी बोलने दी कोशश करदे, लेकिन गुलिस्तान चैनल जेह्ड़ा ऐ बहुत बधिया कम्म करा करदा ते असें अपने पासेआ तुं'दा बड़ा धन्यवाद करने आं कि डोगरी बिच जेह्ड़ी तुस ग्राएं पिंडें, शैह्रा दा लेइयै ग्राएं पिंडें तगर अपनी हर गल्ल गी, हर मैसेज गी पजांदे ओ, बड़ी खुशी होंदी ऐ। साढ़े कन्नै, केह् नांऽ तुं'दा ते केह् आखोगे डोगरी न्यूज़ गुलिस्तान दे माध्यम कन्नै, केह् मैसेज देओगे? सर, मेरा नांऽ देस राज ऐ। ते मेरा नांऽ बी देस राज ऐ। Thank U, thank U sir. बाकी गुलिस्तान न्यूज़ दा सर अस बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने, क्योंकि साढ़ी डोगरी भाशा गी, हर एक्टिविटी गी, साढ़ी हर एक्टिविटी गी लोकें तक पजांदे ओ। और में एह् मैसेज देना चाह्न्नां कि अज्ज जि'यां कि साढ़े गुरु होरें आखेआ, हर घर च डोगरी बोलना बड़ा जरूरी ऐ और स्कूल च कंपलसरी सब्जैक्ट जेह्ड़ा ओह् बड़ा जरूरी ऐ। ते एह्दे कन्नै में इक थोह्ड़ा जेहा निक्का जेहा गीत सनागा जेह्ड़ा, फटाफट फिर जल्दी गै होई जा। हां, बिल्कुल। बजाई ओड़ो ताल शाल। हां, 2 म्हीने पैह्लें गै रिलीज होआ हा एह्, ठीक ऐ। कलयुगी प्यार। ओ थोड़ी धुप्प बड़ा बदल औखा ऐ, एह् कलयुगी प्यार ते होआ धोखा ऐ। कलयुग बड़ा बदल औखा ऐ, एह् कलयुगी प्यार ते होआ। एह् बाकी सारी दुनिया रुसाई ऐ, एह् तेरे कन्नै दिल बली लाई ऐ। एह् बाकी सारी दुनिया रुसाई ऐ, एह् तेरे कन्नै दिल बली लाई ऐ। एह् थोड़ी धुप्प बड़ा बदल औखा ऐ, एह् कलयुगी प्यार ते होआ धोखा ऐ। बड़ा बड़ा शुक्रिया सर। एह् गीत जेह्ड़ा डोगरी ऐ, एह् तुस मेरे यूट्यूब उप्पर दिक्खी सकदे ओ। मेरे यूट्यूब दा नांऽ ऐ देस राज डोगरी आर्टिस्ट। और देस राज, एह् बी देस राज होर न। ते चलो, इं'दे कन्नै किन्ना चिर ढोलकी बजांदे ते किन्ना मजा दिन्ने होन्ने लोकें दी। एंटरटेनमेंट ढोलकी कोला स्टार्ट होंदा ऐ, क्योंकि नच्चना ते टप्पना कुत्थूं स्टार्ट होंदा ऐ? 35 साल होई गे ढोलकी बजांदे। ते बजाइयै दस्सी ओड़ो फिर कोई इ'यां नमां जेहा, बधिया जेहा ताल, कि'यां कि'यां बजांदे ओ? गाना लाई ओड़ो इं'दे कोला। लाओ जी गाना, फिर सनाओ किन्ना चिर टप्पू बजांदे? Thank U sir, Gulistan न्यूज़ दा सब तो पैह्लें मता मता शुक्रिया तुं'दा। और लगभग सर 20 साल कोला ज़्यादा टाइम डोगरी भाशा कन्नै किट्ठी टीम। किट्ठी टीम कन्नै होई ऐ। इक होर दस्सेआ ना कि लड़ाई लड़ूई ते निं होंदी कुतै, जेल्लै कोई अग्गें पिच्छें जन्ने होन्ने प्रोग्राम करन कुतै, बाद्धा घाटा? नेईं, नेईं, बिल्कुल कोई लड़ाई शड़ाई निं होंदी ऐ। कि बड़े तरीके कन्नै अस सारे इ'यां इक घरै आह्ले लेखा, सारा इक परिवार ऐ। अस परिवार दा लेखा रौह्ने सारे अपने तरीके कन्नै कम्म करने दा असेंगी मजा आंदा। की के साढ़ी अज्ज दिन तकर इस ग्रुप च ना कुसै दी लड़ाई, ना कुसै दा झगड़ा, बल्ले इ'यां प्यार। एंटरटेनमेंट। हां, बिल्कुल प्यार कन्नै कम्म करने अस सारे। लगभग में बी अपने ग्रां दा घर जाइयै बी कुतै करने होन्ने एह् लेह् प्रोग्राम जां इ'यां? बिल्कुल, अस प्रोग्राम करने होन्ने। ब्याह् शादियें च बड़ा साढ़ा हून जेह्ड़ा ब्याह् आह्ला सीजन औना अग्गें, असें रात पूरी पूरी रात दो पार्टियां होंदियां, दो पार्टियें दे बिच साढ़ा कंपीटिशन होंदा। कंपीटिशन कोह्की पार्टी जेह्ड़ी ज्यादा गाई सकदी ऐ, ओह् सवेरै तक लोक जेह्ड़ा फैसला ओह्दा करदे न। ठीक ऐ। बाकी में सरपैंच हूं अपने ग्रां दा। में लगभग 15 साल होई गे इं'दे कन्नै कम्म करदे, ते बाकी कम्म करने दा बी बड़ा मजा आया इं'दे कन्नै। दूआ ऐ कि जे कुसै ने सैन सून कराने होन, कुत्थै तुप्पना तुसेंगी? कोई गल्ल निं, ओह् चलदा रौंह्दा ऐ कि माड़ा मुट्टा अस रोज रोज साढ़ा जेह्ड़ा प्रोग्राम साढ़ा रोज थोह्ड़ी चलदा, लेकिन एह् ऐ कि म्हीने कम से कम साढ़े सत्त अट्ठ प्रोग्राम जेह्ड़े चलदे। चलदे रौंह्दे न। Thank U. जै हिंद। कट मारो, कट मारो। साढ़े कन्नै मौजूद हे रमालो राम होर और सरस भारती होर। जंदे जंदे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै केह् आखोगे साढ़े चैनल दे बढ़ावे वास्तै? तुसें इस बेल्लै दिक्खेआ रमालो राम ते साथियें दियां गल्लां सुनियां ते खास करियै उं'दे डोगरी लोक गीत बी सुने। और जंदे जंदे सारे जनें गी इ'यै आखना चाह्न्नी आं कि गुलिस्तान चैनल बहुत अच्छा कम्म करा करदा ऐ। अगर तुस सारे जने डोगरी कन्नै जुड़ना चांह्दे ओ ते गुलिस्तान चैनल गी फालो करी सकदे ओ, इं'दे यूट्यूब चैनल गी सब्सक्राइब करी सकदे ओ। ते हां, बद्ध कोला बद्ध शेयर करी सकदे ओ, की जे अगर डोगरी गी बढ़ावा देना तां डोगरी च कम्म करने आह्ली चीज़ें गी, चैनल्स गी, जिन्ने बी सोशल मीडिया साढ़े हैन, उ'नेंगी बढ़ावा देना चाहिदा ऐ। ते अपनी डोगरी मां बोली दा बूह्टा जेह्का ऐ, और घर घर लाने आस्तै एह् सारे जिन्ने बी साढ़े सोशल मीडिया प्लेटफार्म्स हैन जो कम्म करा करदे न मां बोली आस्तै, बहुत बड़े सैह्योग दा कम्म करा करदे न। और तुसें सारे जनें गी परतियै आखना चाह्न्ने आं कि गुलिस्तान चैनल गी सारे जने फालो करी लैओ ते जिन्नियां बी न्यूज़ां तुस दिखदे ओ, जिन्ना बी अच्छा कम्म तुस इं'दा दिखदे ओ, सारे कन्नै सांझा जरूर करेओ। Thank U, धन्नवाद। और तुं'दा बी अस दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद करने आं कि तुसें कीमती वक्त कड्ढेआ ते साढ़े निक्के जेह् सफर गी सारें दे सामनै रक्खने दी कोशिश कीती ऐ। बहुत बहुत शुक्रिया। साढ़े कन्नै एह् हे रमालो राम होर, सरस भारती होर। एह् अगला जेह्ड़ा मनोरंजन ऐ, तुसें दी फिर कोई नमीं टीम कन्नै फिर दस्सने दी कोशिश करगे। तुस दिखदे रहो गुलिस्तान न्यूज़। नमस्कार।